बुलेटिन में खुशामदीद। आगाज़ में खबर ये, शिकारपुर PS9 ज़िमनी इंतखाब का गैर हतमी गैर सरकारी नतीजा आ रहा है। इस नतीजे के मुताबिक पाकिस्तान पीपल्स पार्टी के उम्मीदवार आगा शहबाज दुरानी 1121 वोट लेकर इस वक्त आगे हैं, जबकि JUI के उम्मीदवार राशिदुल्लाह शाह 56 वोट लेकर दूसरे नंबर पर हैं। ये नशस्त आगा सिराज दुरानी के इंतकाल के बायस खाली हुई थी। आज यहाँ ज़िमनी इंतखाब हुआ। सुबह 8 से शाम 5 बजे तक ये सिलसिला बग़ैर किसी ताअत्तुल के जारी रहा और इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान के ज़ाब्ते अखलाक के तहत 6 बजे के बाद हम इस नतीजे को नशर करने के पाबंद हैं। गैर सरकारी गैर हतमी नतीजा आपके साथ शेयर कर रहे हैं। PP उम्मीदवार आगा शहबाज दुरानी 1121 वोट लेकर आगे हैं, जबकि JUI उम्मीदवार राशिदुल्लाह शाह 56 वोट लेकर दूसरे नंबर पर हैं। सिडनी के मशहूर बॉन्डी बीच पर फायरिंग, 12 अफराद हलाक हो गए, 29 जख्मी। न्यू साउथ वेल्स पुलिस ने वाक़े को दहशतगर्द हमला करार दे दिया। जवाबी कार्रवाई में एक हमलावर हलाक, दूसरा जख्मी हालत में गिरफ्तार। एक और मुश्तबा शख्स भी ज़ेरे हिरासत है। जख्मियों में 2 पुलिस अहलकार भी शामिल हैं, जिनकी हालत तशवीशनाक है। सिक्योरिटी ज़राए ने एक मुश्तबा हमलावर का नाम नवीद अकरम बताया है। कानून नाफिज करने वाले इदारों ने सिडनी में नवीद अकरम के घर पर छापा भी मारा है। पुलिस हुकाम ने बताया है हमलावरों की गाड़ी से धमाका खेज मवाद भी मिला। हमला उस वक्त हुआ जब साहिल पर यहूदी त्यौहार की तकरीब जारी थी। सेटेलाइट तस्वीर और शवाहिद से साबित होता है कि तालिबान रजीम की बगराम एयरबेस पर जंगी तैयारों और बख्तरबंद गाड़ियों की तैयारी में हकीकत नहीं। अमरीकी जरीदे ने तालिबान रजीम का फौजी साजो सामान से मुताल्लिक़ प्रोपेगेंडा बेनकाब कर दिया। वाशिंगटन पोस्ट ने लिखा, तालिबान रजीम ने नाकारा तैयारों और बख्तरबंद गाड़ियों को रंगो रोगन करके रनवे पर खड़ा कर रखा है। SHO कारान कासिम खान को शहीद करने वाले फितना हिंदुस्तान के 3 दहशतगर्द गिरफ्तार। दीगर साथी पोलियो टीम के अहलकारों के कत्ल में मुलव्वस हैं। DIG CTD और एडिशनल चीफ सेक्रेटरी दाखिला बलूचिस्तान की कोयटा में प्रेस कॉन्फ्रेंस। DIG CTD ने बताया, दहशतगर्दों के कैंपों में अफगानिस्तान के लोग भी हैं। दहशतगर्दों को अफगानिस्तान और भारत से मदद मिलती है। FC हेडक्वार्टर्स पर हमले के ताने बाने अफगानिस्तान से मिलते हैं। अक्टूबर में हमारा SHO सिटी खारान को शहीद किया गया था। बेसिकली उसको ये किडनैप करना चाहते थे। वो काफ़ी अरसे से इनके खिलाफ कार्रवाइयों में भी इन्वॉल्व था। उनके जो कातिल हैं, जिन्होंने गलतम तंजीम से फितना हिंदुस्तान से जिनका ताल्लुक है, वो 3 लोग उसमें से पकड़े गए। जहांगीर का जो भाई है हीरल, नौकुंडी FC अटैक में खुद इन्वॉल्व था और वहाँ मारा गया। जो उसके ग्रुप के बाकी लोग हैं, सदाम है, सरफराज है, पोलियो टीम की रैकी में शामिल था, मारने में शामिल था। काजी साहब अगवा हुए थे मिस्काने कलात से, उसके अंदर भी जो गाड़ी यूज हुई थी और जो इन्वॉल्व थे वो वही लोग थे। ये तीनों लोग इस वक्त हमारी कस्टडी में है। लास्ट में लड़का था जिसने कहा कि मैंने अफगानिस्तान से ट्रेनिंग की हुई है। ये वो तमाम लोग हैं जिनको ले जाया जाता है यहाँ से, वहाँ पे इनकी ट्रेनिंग और वापस पाकिस्तान में आकर यही कार्रवाइयाँ करते हैं। FC हेडक्वार्टर पे जिस तरह से अटैक हुआ था, तो उसका ताना बाना भी सारे का सारा अफगानिस्तान से मिला हमें, जिसमें लोग आए जहाँ से ट्रेन होकर आए। और जो DAG कॉम्प्लेक्स पर इन्होंने अटैक किया था, जिसमें से 2 क्लाशनकोफ ये ले गए थे, वो दोनों क्लाशनकोफ भी रिकवर हो गई, जो कि सरकारी क्लाशनकोफ है। हमें हुक्म दिया गया कि SHO को अगवा करना है। खारान में कामयाब इंटेलिजेंस बेस्ड ऑपरेशन में गिरफ्तार दहशतगर्द का एतराफ़ी बयान। दहशतगर्द ने बताया, SHO कासिम को अगवा करने से पहले मालूमात हासिल की। SHO को अगवा करने की कोशिश की तो उन्होंने मुज़ाहमत की। खबरें और भी है, शामिल करेंगे इस ब्रेक के बाद। ब्रेक के बाद खुशामदीद। वफाकी दारुल हुकूमत इस्लामाबाद में NCCI ने बड़ी कार्रवाई की है। माली फ्रॉड में मुलव्वस 8 रुकनी गिरोह गिरफ्तार हुआ है। तफसील क्या है, जुल्करनैन हैदर से जान लेते हैं। जी जुल्करनैन। के 8 रुकनी गिरोह जो है वो गिरफ्तार किया गया है। इनका ताल्लुक यजमान बहावलपुर से है। इन्होंने वहाँ पर भी अकाउंट खुलवाए हुए थे और इस्लामाबाद में भी बड़ी जो रकम निकलवाने के लिए इस्लामाबाद आते थे। ये बैरून मुल्क से मकीम जो रिश्तेदार थे वो दोस्त बनकर मेडिकल इमरजेंसी का झांसा देकर उनसे रकम बटोरते थे। एक शख्स से इन्होंने 15 लाख रुपए भी हथियाए और मुलजिम ने वो रकम अपने बैंक अकाउंट में ही ट्रांसफर कराई, जिस पर ये 2 मुकदमात में मतलूब थे। उस पर कार्रवाई करते हुए सलमान, मोहसिन जमील, नजाकत, मेहताब अली, शाहनवाज, नासिर अली, आबिद हुसैन और फाज जबार को गिरफ्तार किया। मजीद इस हवाले से तफ्तीश जारी है और अहम इंकशाफात की तवक्को की जा रही है। बहुत शुक्रिया। कराची से आज सुबह अगवा होने वाला शहरी लाड़काना से बाजियाब। अशरफ नामी 67 साला शहरी दोस्तों से मिलने गया था। वापसी पर नामालूम मुल्जिमान ने अगवा कर लिया। तफसीलात क्या है, जानेंगे नज़ीर शाह से। बताएगा नज़ीर।
اس کی بہترین حکمت عملی اور اقدام کے باعث کراچی سے اغوا ہونے والا شہری اشرف خانانی کچے کے ڈاکوؤں کے چنگل میں جانے سے بچ گیا۔ سپر ہائی وے کراچی سے آج صبح اغوا ہونے والے شہری رتو ڈیروں سے بازیاب ہوا ہے اور فیملی ذرائع کا کہنا ہے کہ اشرف نامی 67 سالہ جو شہری ہے وہ اپنے دوستوں سے ملنے گیا تھا اور گھر واپسی پر آتے ہوئے نامعلوم اغوا کاروں کے ہتھے چڑھ گیا۔ پولیس کے مطابق اغوا کار مغوی کو سندھ لے جا رہے تھے، لیکن رتو ڈیروں کے قریب جیسے ہی پولیس ناکہ دیکھا تو ڈر گئے اور مغوی کو گاڑی سے نیچے پھینک کر فرار ہو گئے۔ پولیس کا کہنا ہے کہ ملزمان رٹو دیروں سے جیکب آباد جانا چاہتے تھے لیکن کامیاب نہ ہو سکے، اور فیملی کا یہ بھی کہنا ہے کہ صبح سے جب والد کو تلاش کیا جا رہا تھا تو ٹریکر کمپنی سے رابطہ کیا۔ جب گاڑی کی تلاش کرتے ہوئے سپر ہائی وے پر پہنچے تو گاڑی تو موجود تھی لیکن اس پر نمبر کوئی اور تھا اور اصل نمبر پلیٹ گاڑی کے اندر موجود تھی، جس سے اندازہ لگایا جا سکتا ہے کہ شہری کو اسی کی گاڑی میں اغوا کیا جا رہا تھا، لیکن ایک حادثے کے باعث پھر اس کو دوسری گاڑی میں منتقل کیا اور وہ گاڑی وہیں چھوڑ دی اور ملزمان تاوان وصول کرنا چاہتے تھے، جس کے بعد اب لاڑکانہ پولیس نے شہری کے اہل خانہ سے بھی رابطہ کر لیا اور مزید قانونی کارروائی کی جا رہی ہے۔ جی بہت شکریہ نذیر۔ فیض حمید سے فیضیاب ہونے والوں پر بہت جلد آسمان ٹوٹے گا۔ سابق رکن اسمبلی محمود مولوی نے کہا جن پارٹیوں میں آمریت ہے وہ جمہوریت کی بات کر رہی ہیں۔ فیلڈ مارشل نے پیغام دے دیا ہے کہ سب کا احتساب ہوگا۔ سابق گورنر سندھ عمران اسماعیل نے کہا پی ٹی آئی مزاحمت چھوڑ کر مفاہمت کی سیاست کرے ورنہ ندامت ہوگی۔ جو لوگ فیض سے فیضیاب ہوئے ہیں ان کے لیے بہت بری خبر ہے، ان لوگوں پہ بھی اب آسمان ٹوٹے گا۔ بہت سے لوگوں کو نقصان پہنچا، خاص طور پہ اداروں کو۔ کون سی پارٹی میں ڈیموکریسی ہے؟ کسی پارٹی میں ڈیموکریسی نہیں ہے، ڈکٹیٹرشپ پارٹیز میں ہے اور ہم ڈکٹیٹرشپ کو برا بلا بھی کہتے ہیں۔ ہمارے فیلڈ مارشل عاصم منیر صاحب جو انہوں نے اقدام اٹھایا ہے، یہ ایک واضح میسج ہے، وہ کسی کو بھی نہیں چھوڑیں گے، چاہے وہ عدلیہ سے ہو، پولیٹیکل پارٹی ہو، چاہے وہ بیوروکریسی ہو۔ سیاسی جماعتوں کو ایک ٹیبل پر بیٹھ کے بات کرنی چاہیے بشمول پی ٹی آئی۔ وہاں سے بھی بڑی ریزسٹنس آتی ہے، پی ٹی آئی کی پیپلز پارٹی سے بات نہیں کریں گے، ہمیں سب سے بات کرنی پڑے گی، ہمیں اپنا تھوڑا سا رویہ چینج کرنا پڑے گا۔ پی ٹی آئی کی اس وقت جیل سے باہر قیادت، نہ اہل قیادت، نہ ہی وہ سیاسی ہیں، نہ ان کو سیاست آتی ہے۔ مفاہمت کی بات کریں، نظامت کی بات کو ختم کریں ورنہ ندامت ہوگی۔ کرکٹ کا جشن، پی ایس ایل کے رنگ، سیزن 11 کے شیڈیول کا اعلان۔ کھیل ہوگا دبنگ۔ پی ایس ایل کا 11واں سیزن 26 مارچ سے 3 مئی تک منعقد ہوگا۔ چیئرمین پی سی بی محسن نقوی نے نیو یارک روڈ شو میں اعلان کر دیا، کہا اس سال پی ایس ایل کے مقابلے فیصل آباد میں بھی کھیلے جائیں گے۔ اگلا روڈ شو پاکستان میں 20 دسمبر کو ہوگا۔ سیزن 11 کے بعد کراچی اسٹیڈیم کا بقیہ حصہ گرا کر تعمیراتی کام شروع کر دیں گے۔ کراچی کا اسٹیڈیم لاہور سے بھی اچھا بنائیں گے۔ 11 will start on 26th of March. تو بالکل قریب ہے اور فائنل ہمارا پلان ہے 3 مئی کو انشاءاللہ۔ 20th کو ہم ایک پاکستان میں روڈ شو کر رہے ہیں، فیصل آباد کا اسٹیڈیم اور حیدرآباد کا اسٹیڈیم۔ اگین وی آر ورکنگ آن دوز 2 اسٹیڈیمز آلسو۔ فیصل آباد تو اس دفعہ پی ایس ایل ہونے جا رہی ہے انشاءاللہ تعالیٰ۔ آدھا کراچی کا جو اسٹیڈیم تھا آلریڈی کنسٹرکٹ ہو گیا تھا۔ جیسے ہی پی ایس ایل ٹورنامنٹ ختم ہوگا ہم باقی سارا گرانے لگے اور اٹ ول بی بیٹر دین لاہور اسٹیڈیم۔ پی ایس ایل روڈ شو نیو یارک میں سابق کپتان وسیم اکرم اور رمیز راجہ نے بھی شرکت کی۔ وسیم اکرم نے کہا پی ایس ایل کی کامیابی میں کئی لوگوں کی محنت شامل ہے، ہر سال یہ لیگ مزید بہتر ہوتی جائے گی۔ رمیز راجہ بولے انٹرنیشنل سٹارز کی وجہ سے مقامی کھلاڑیوں کا کھیل بھی بہتر ہوتا ہے، چاہتا ہوں پی ایس ایل کے اہم میچوں میں لوکل پلیئرز اچھا پرفارم کریں۔ These big strikers, international strikers, I think our own domestic talent, ان کو بھی ایک طرح سے عادت ہو جاتی ہے کہ کس طرح سے بیٹنگ کرنی ہے کرنچ مومنٹ۔ میں صرف یہ چاہوں گا کہ جو پی ایس ایل میں جتنے بھی کرنچ مومنٹس ہیں بولنگ اور بیٹنگ میں، وہ ہمارا ڈومیسٹک پلیئر اس کو ہینڈل کرے، کیونکہ کیا اس لیگ کا مقصد یہ ہے کہ آپ کا ٹیمپرامنٹ ٹیسٹ ہونا چاہیے۔ You know, it grew. پہلے سال بات تھی، پھر بتایا اپنے سلمان نے بڑی نائسلی ایکسپلین کیا کہ how it came to Pakistan. We as ex-players, the players, and of course the owners, we were so excited it's going to be Pakistan because PSL belongs to Pakistan, and hence it's only going to get bigger and bigger, and it has gone bigger and bigger. قومی T20 کرکٹ ٹیم کے کپتان سلمان علی آقا کہتے ہیں انٹرنیشنل میچوں میں کامیابی کی بڑی وجہ پی ایس ایل ہے۔ نیو یارک میں ہونے والے پی ایس ایل روڈ شو میں کہا لیگ سے پریشر میں کھیلنا سیکھا۔
साइम अयूब बोले, PSL के जरिए बड़े प्लेयर्स को देखकर अपनी गलतियों पर काम किया। अबरार अहमद ने बताया, कप्तान पावर प्ले में बॉलिंग देकर प्रेशर देते हैं, घर में अब्बू शादी का प्रेशर देते थे। आप इंटरनेशनल क्रिकेट की मेरी सक्सेस है, अगर आप वो देखें तो वो PSL का उसका बहुत बड़ा रोल है, क्योंकि आपको इंटरनेशनल क्रिकेट में प्रेशर आता है आप पर, और अगर आप PSL खेल के आते हैं तो वो प्रेशर आप कहीं ना कहीं पहले ही फील करके आ जाते हैं बिफोर कमिंग टू द इंटरनेशनल टीम। फर्स्ट टाइम सॉ के जो बाहर से प्लेयर्स आते हैं और वॉटसन एंड ब्रावो एंड प्लेयर्स लाइक दैट, द लेजेंड्स एंड स्टार्स, उनको मैंने देखा कि वो किस तरह से पवेलियन में रहते हैं। देन आई लर्न कि क्या स्टैंडर्ड्स हैं इस टूर्नामेंट के और इस लेवल पे किस तरह अपने आप को प्रिपेयर करना पड़ेगा। ये लोग भी सलमान, सऊद, ये लोग भी प्रेशर वाली जगह पे बॉलिंग देते और अब्बू ने भी 2 साल से प्रेशर दिए हुए थे। 2 ओवर पावर प्ले के करने पड़ते हैं, 2 ओवर। पंजाब में काला कानून मुसल्लत है। ख़ानदानी सियासत ने बल्दियाती निज़ाम कमज़ोर करके रख दिया। अमीर जमात इस्लामी हाफिज़ नईमुर रहमान कहते हैं, सिंध हुकूमत ने तमाम इदारों पर कब्ज़ा कर रखा है। सूबाई हुकूमतें एक दूसरे के गलत कामों की नकल करती हैं। सिंध ने भारी चालान शुरू किया तो पंजाब ने भी तकलीद शुरू कर दी। जिस टियर ऑफ गवर्नमेंट को सबसे ज्यादा बाइख्तियार होना चाहिए वो शहरी हुकूमत या बल्दियाती हुकूमत। अव्वल तो बल्दियात के इंतखाबात न कराए जाएं और अगर करवाए जाएं तो लूला लंगड़ा, अंधा बहरा और काला कानून, जिस तरह पंजाब हुकूमत ने ये काला कानून मुसल्लत किया है हमारे ऊपर, इस तरह के निजाम लाकर खानदान का कब्जा पैदा करने की कोशिश की है। सारे इदारों पर कब्जा सिंध हुकूमत ने किया हुआ। हर गलत काम की नकल एक दूसरे की करते हैं। उन्होंने चालान महंगे महंगे शुरू किए, पंजाब हुकूमत ने भी शुरू कर दिए कि लूट मार का एक तरीका है और लोगों को निचोड़ते चले जाओ। तुम्हारा चालान कौन करेगा? मेयर कराची मुर्तज़ा बहाब ने करीमाबाद अंडरपास फरवरी में खोलने का ऐलान कर दिया। कहा, रेड लाइन मंसूबे की मुश्किलात हल कर ली हैं, अब तेज़ी से काम होगा। जमाते इस्लामी पर तनकीद करते हुए कहा, ये इस इंतज़ार में होते हैं कोई हादसा हो और प्रेस कॉन्फ्रेंस करें। इन फरिश्तों को ऐसा बेनकाब करूंगा, लग पता जाएगा। कराची शहर के जिले में सारे टाउन उनके हैं। अरबों रुपए तुम्हारे पास तरक्याती फंड्स की मद में मौजूद है, काम करने की नीयत नहीं है। हर वक्त इस आड़ में होते हैं कि खुदा न खास्ता कोई हादसा हो तो हम जाके प्रेस कॉन्फ्रेंस। इलाका है हाफिज नईमुर रहमान साहब, लेकिन यूसी चेयरमैन बनने के बाद वो तो लाहौर चले गए। 10 करोड़ रुपए की लागत से ये अंदरूनी गलियां बना के आज यहाँ के इलाका मक्कीनों का हमने हवाले किए। ऐलान जमात का काम मुर्तज़ा वहाब। इन फरिश्तों को ऐसा एक्सपोज करूंगा मैं, इनको लग पता जाएगा। मुनाफिकत से शहर नहीं चल सकता। आप इनसे सवाल पूछें कि अगर KMC काम कर सकती है, जो कि MKM के दौर में काम नहीं कर रही थी, तुम लोग काम क्यों नहीं कर रहे? आप काम नहीं कर सकते, घर जाओ, हम काम करके देंगे। रेड लाइन जो मसले मसाइल थे उनको हल कर दिया गया है, तेजी से काम होता हुआ देखेंगे। मीना बाजार का अंडरपास के इलेक्ट्रिक और सुई गैस की रिप्लेसमेंट की लाइन, वो मसाइल भी हल हो गए हैं, उसको भी हम एंड ऑफ जनवरी तक मुकम्मल करके, मेरा वादा है आपसे। वज़ीर आला मुराद अली शाह का कराची में मुख्तलिफ तरक्याती मनसूबों का दौरा। BRT मनसूबे पर काम की रफ्तार मज़ीद तेज़ करने की हिदायत। कहा, तरक्याती मनसूबों के मयार पर कोई समझौता कबूल नहीं। तामीराती कामों के दौरान शोर, धूल और रुकावटें कम से कम रखी जाएँ। वज़ीर आला को बताया गया, रेड लाइन के फ़ेज़ 1 की तामीराती मुद्दत 2 साल रखी गई थी, लेकिन नज़र-ए-सानी के बाद ये मुद्दत 4.5 साल मुकर्रर की गई। फ़ेज़ 2 की मुद्दत 6 साल है। काम का आगाज़ मई 2022 में हुआ था। वज़ीर आला ने शाहराह भुट्टो के कोरंगी कॉजवे ब्रिज जंक्शन मनसूबे का दौरा किया। कहा, मली नदी में होने के बायस कोरंगी कॉजवे हमेशा दौरान बरसात डूब जाता है। अब शहरियों को ट्रैफिक की रवानी में मुश्किलात नहीं होंगी। MKM पाकिस्तान का शहरी मसाइल के हल के लिए कराची बचाओ मुहिम शुरू करने का ऐलान। मुहिम के अहम निकात, मजबूत मकामी हुकूमत, कराची स्ट्रेटेजिक डेवलपमेंट प्लान 2020 पर अमल दरामद, भारी ई चालान का खात्मा, खुले मैन होल्स, डंपर हादसात और बदतरीन गवर्नेंस शामिल है। MKM की जानिब से आइंदा दिनों में मुख्तलिफ जमातों से मुलाकातों का सिलसिला तेज़ किया जाएगा। MKM ने एक बयान में कहा, कराची कौमी मईशत की रीढ़ की हड्डी है। मुल्क का इस्तेहकाम कराची के इस्तेहकाम से वाबस्ता है। मुल्क को बचाना है तो पहले कराची को बचाना ज़रूरी है। हर उस जमात से बात की जाएगी जो कराची का दर्द रखती है। रकबे के लिहाज से पाकिस्तान का सबसे बड़ा सूबा बलूचिस्तान खुश्क साली की लपेट में है। कोयटा, रख्शान और मकरान डिवीज़न में सूरत हाल गंभीर होती जा रही है।
ماہرین لاکھوں کی آبادی والے شہر کوئٹہ میں تہران جیسی صورتحال کا خدشہ ظاہر کر رہے ہیں۔ منظور احمد کی رپورٹ۔ میں طویل دورانیے سے بارش نہیں ہوئی۔ 70 سالہ زمیندار ملک محمد یونس شاوانی پریشان ہے۔ زیر زمین پانی کی سطح پہلے سے نیچے تھی جو اس سال مزید گر گئی ہے۔ پورا پانی نہیں مل رہا، پلوں کے درخت بیمار ہو رہے ہیں، وہ درجنوں درخت کاٹ چکا ہے۔ ابھی بھی ہم لوگ خود روڈ کے ساتھ ٹو ویل ہے، ابھی 1500-1600 فٹ لگا رہے ہیں اس کو، ابھی آگے چلنے کے اس میں کھدائی کی گنجائش بھی نہیں ہوتا ہے۔ اگر یہی حال رہا، سال 2 سال کے بعد لوگوں کو پانی پینے کے لیے بھی مشکل میسر ہوئے۔ کوئٹہ کو پانی کی فراہمی کا دوسرا ذریعہ ڈیمز ہیں۔ اسپن کاریج میں بھی پانی کم ترین سطح پر ہے۔ تہران میں تو شدید خشک سالی ہے، آدھے شہر کا پانی جو ہے اویلیبل نہیں ہے، اور لوگ تو مائگریٹ کر رہے ہیں اپنے جو بھی گاؤں ہوتے ہیں، جو قصبے ہوتے ہیں ان کی طرف۔ تو اللہ نہ کرے کہ ایسی سچویشن ہو، لیکن نظر یہی آ رہا ہے کہ مزید جو ہے جو پانی کی کمی ہے اس کی شدت جو ہے اس میں اضافہ ہوگا۔ بلوچستان کے مغربی و جنوب مغربی کل 11 اضلاع خشک سالی کی لپیٹ میں ہیں۔ جیونی، پنجگور، چاغی میں تو تقریباً سال ہو گیا بارش نہیں ہوئی۔ محکمہ موسمیات نے رواں ماہ بارش کی توقع ظاہر کی ہے، مگر ماہرین صورتحال میں بہتری کے لیے زیادہ پر امید نہیں۔ ماہرین حکومت پر زور دے رہے ہیں کہ پانی کے کم سے کم استعمال کے لیے غیر معمولی اقدامات اٹھائے جائیں، وگرنہ بارشوں سے پہلے پانی کے ذخائر ختم ہو گئے تو نتائج ہولناک ہو سکتے ہیں۔ کیمرہ مین حبیب اللہ کندرانی کے ساتھ منظور احمد، ایئر نیوز، کوئٹہ۔ مغربی ہواؤں کا سلسلہ شمالی اور مغربی علاقوں میں اثر انداز ہونے کے لیے تیار ہے۔ 18 دسمبر تک بالائی خیبر پختونخوا، کوہستان، گلگت بلتستان، آزاد کشمیر اور بلوچستان کے مختلف علاقوں میں بارش اور برف باری متوقع ہے۔ NDMA نے ممکنہ موسم کے حوالے سے ایڈوائزری جاری کر دی ہے۔ انڈر 19 ایشیا کپ میں بھارت نے پاکستان کے خلاف 90 رن سے فتح سمیٹ لی۔ قومی ٹیم 241 رنز کے تعاقب میں 150 رنز پر آؤٹ ہوئی۔ حذیفہ احسن کے 70 رنز کسی کام نہ آئے۔ پاکستان کے 8 بیٹر ڈبل فگر میں بھی داخل نہ ہو سکے۔ ICC اکیڈمی دبئی میں بھارتی ٹیم پہلے کھیل کر 240 رنز بنا کر آؤٹ ہوئی تھی۔ 85 رنز بنانے والے ایرن جارج میچ کے بہترین کھلاڑی قرار پائے۔ گرین شرٹس کا اگلا میچ منگل کو UAE سے ہوگا۔ نیوز بلیٹن سے فی الحال اتنا ہی۔